नागाग्रं पीनकण्ठं परबलमटनं भक्तकेयूरहारम् रौद्रं दंष्ट्र अकरालं ममितगुणगणं कोटिसूर्याग्निनेत्रम् गाम्भीर्यं पिङ्गलाक्षं भ्रुकुटितरिमुखं षोडशाशार्तबाहुम् वन्दे भीमाट्टहासं त्रिभुवनविजय पातु मां नारसिंह एके नृसिंह अष्टके नरवरसदृशं देवभीत्वं गृहीत्वा देवन्द्यो विप्रदन्तं प्रतिवचनपयायां जनः प्रत्यनैषिः शापं चापं चकट्कं प्रहसितवदनं चक्रचक्रीचकेन ओमित्ये दैत्यनादं प्रकच विविदुषं पातु मां नारसिंह जं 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 जकारं जश जश जशितं जानुदेशं जकारं हुं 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 हकारं हरितकहः सायन्दिशेवं वकारं वं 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 वकारं वदनदलिततं वामपक्षं सुपक्षं लं